सवेरे से भूखल बानी, यही से मंदिर से आवे में थक गइल बानी। पता न घर जाए के कुछ खाए के मिली कि ना। हे संतोषी माँ। हाँ हल घबरा मत बेटी, हम एगो सन्यासी हई। पास में हमारे गो कुटिया है। तू भूखल जान पड़े तारू, ऐसे तोहार खातिर खाना लेकर आयल बानी। बहुत बहुत धन्यवाद माँ जी। माँ जी, राहुल आशीष से हमार भूखल पेट के भोजन मिलल। राहुल उपकार हम कबो ना भुलाई, कबो ना। एगो भूखा इंसान के भोजन कराइल सबसे बड़ परोपकार होला। हम तो बस अपन धर्म निभावनी है। मनुष्य के धर्म के रास्ता पर ही चले के चाहिए। अरे सांझ हो गई। माँ जी, हमके देरी होता, हमके जाए के पड़ी। धन्यवाद। कल्याण हो।